भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन ह भ्रष्टाचार के आरोप ल लेके रिसाली नगर निगम के करिन घेराव। भारतीय जनता पार्टी के दुर्ग ग्रामीण विधानसभा क्षेत्र के कार्यकर्ता मन आज रिसाली नगर निगम के घेराव करिन और 40 वार्ड में होए भ्रष्टाचार के मामला ला उठावत एखर जांच के मांग करिन। ए बेरा म भिलाई भाजपा अध्यक्ष बृजेश बिचपुरिया, दुर्ग जिला भाजपा अध्यक्ष जितेन वर्मा, विधानसभा के प्रभारी गौरीशंकर श्रीवास, पूर्व मंत्री रमशीला साहू और विधानसभा के संयोजक जागेश्वर साहू समेत कतकोन कार्यकर्ता पदाधिकारी मन नगर निगम के सामने धरना प्रदर्शन करत कि पाछू 4.5 साल म रिसाली क्षेत्र में कोनो भी विकास के काम नइ होए हे। भाजपा कार्यकर्ता मन के आरोप रहिस हे कि भिलाई नगर निगम क्षेत्र म रिसाली के कतको सेक्टर इलाका में घलो आज तक के कोनो विकास के काम देखे बर नइ मिले हे, काबर कि इहाँ अपन-अपन पसंदीदा पदाधिकारी मन ला काम दे जात हे, अउ एमा भ्रष्टाचार के ज्यादा हाथ हे, विकास के कम परिणाम देखे बर मिलत हे। भाजपा कार्यकर्ता मन किहिन कि अवइया चुनाव म भिलाई के जनता ह ए क्षेत्र में नवा सिरा से मतदान करही अउ भाजपा ला सत्ता में लाए के अपन वचन ला पूरा करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।